म्यूजिक बाय कंचन राज। रूपवा कमाल बावे कैले बवाल, चढ़ल जवानी बाटे 16 साल। रूपवा कमाल बावे कैले बवाल, चढ़ल जवानी बाटे 16 साल। आइटम झकास बड़ी आइल बिया रे, रसगुल्ला के जैसन रसाइल बिया रे, जिला कुशीनगर में धराइल बिया रे। रसगुल्ला के जैसन रसाइल बिया रे, जिला कुशीनगर में धराइल बिया रे। जान मारे वाला एकर नैना कटार बा, एकरे पर दिल सबके बेकरार बा। जान मारे वाला एकर नैना कटार बा, एकरे पर दिल सबके बेकरार बा। छुए देना बड़ी चिकन आइल बिया, रसगुल्ला के जैसन रसाइल बिया, जिला कुशीनगर में धराइल बिया। रसगुल्ला के जैसन रसाइल बिया, जिला कुशीनगर में धराइल बिया। डोलेला जब एकर पतरी कमरिया, जेरा में रही रही उठेला लहरिया। डोलेला जब एकर पतरी कमरिया, जेरा में रही रही उठेला लहरिया। और बिंदिया दो के पगलौले बिया, रसगुल्ला के जैसन रसाइल बिया, जिला कुशीनगर में धराइल बिया। रसगुल्ला के जैसन रसाइल बिया, जिला कुशीनगर में धराइल बिया।